भागवान। लड़ाई झगड़ा कौन करे यू? तेरी माँ करे यू। अच्छा, एक बात बता, मेरी माँ तेरी कुछ नहीं लगती? मेरे से बोलने की जरूरत ना तने, ठीक है? मेरा घर बिगड़ रहा, तम मौज ले रहे हो। देख, पहलवान जी ने बड़ी मुश्किल से कह सुन के एक छोटी सी नौकरी दिलवाई है। उस नौकरी की पहली तनख्वाह लेके घर आया हूं। घर में कुछ मिठाई और कपड़े लेके आया हूं परिवार के लिए। तुझे देख के खुश होना चाहिए था, लेकिन तेरे माथे में साढ़े तीन सलवट पड़ रही है। बात क्या है? बात यू है, मैं होगी न्यारी। ओहो, यू है प्रॉब्लम। हाँ। इसलिए 1 घंटे लेट आई स्टेज पे तू। वैसे एक बात बता भागवान, इतना बढ़िया परिवार है, देखियो, सारे के सारे मिलजुल के प्यार से रहवे हैं। माँ बाप की सेवा है, समझ भगवान की सेवा होगी, और रंडवान की सेवा तो ऐसे समझ जैसे पीपल में पानी दे दिया हो। तुझे इस परिवार से कोई एलर्जी है? बिल्कुल है। मुझे तेरे से एलर्जी है। मुझसे? तेरी माँ से है, तेरे बाप से है, तेरे भाई देवीन से। इनसे भी? हाँ, इनसे। बेचारे सही शाम से ताली बजाते बजाते हाथ लाल कर लिया, अब एलर्जी होगी तुझे। एक बात सुन। हाँ। न्यारी रहेगी? बिल्कुल। बिल्कुल ना माने? ना, कदे ना मानूं। एक बार और सोच ले। कदे भी नहीं मानूंगी। कर दे जी न्यारी। रुक जाता ना कभी। और सुन, अभी तो जा रही हूँ मैं पीहर ने, और जितना दहेज लेके आई थी ना, सारा वापसी कर मेरा। अच्छा, दहेज भी उल्टा लेके जाएगी? बिल्कुल, लेके जाऊंगी सारा दहेज। दहेज में तो कुछ और भी आया हो, पर अब कैसे बात बनेगी? सुन, जितना फ्रिज, कूलर, अलमारी, देख कपड़े पहन रखे, मेरे बाप के दिए कपड़े ताड़े भी। कोई लठिया है पहनी सी? उधेड़ बेइज्जती दूं? थारे घर की बेइज्जती ऐसी होएगी। उधेड़ दूं भाई साहब? तेरा भाई ऐसा ही है। लगा दूं चोटे? हैं? ओए, हल्के मत लियो, देख। तेरे पीहर के बैठे तो एक तो बढ़ा देंगे 1 मिनट में। तो मुझे ऐसा लगे मेरी दहिये तुड़वा दे आज के। अखाड़ा वैसे खुद रहा, थोड़ी आराम ते कर ले काम। बाप ने ब्याह दी? जा रही पीहर ने अपने में। अरे पीहर की बात छोड़, इधर आ। पीहर में तेरे पास कुछ नहीं था, ये जो था सब यहाँ मिला तुझे, पीहर में जाके लेगी क्या? लो, सारा सामान वापसी कर, कर अभी। क्या सामान वापसी करूं? तू सारा मेरा कुछ सामान जितना लेके आई हूँ मैं, फ्रिज, कूलर, अलमारी, बेड, गाड़ी, बाड़ी, मतलब सब कुछ। अच्छा, फ्रिज कूलर की बात कर रही है? हाँ। तो उसे कुछ सवाल कर लूं? बता। और कैश भी तो दिए 20 लाख। कैश? और कैश भी दिए। राजबल मुनीम भी है को। और क्या? सब वापसी कर। तू मेरी बात सुन। सुना। तू पीहर से लाई सब? हाँ। सब चीज पीहर से? सब कुछ। ये नथली? पीहर से। कुंडल? पीहर से। चैन? पीहर से। अंगूठी? पीहर से। तगड़ी? पीहर से। लड़का? पीहर से। कौन सा? ये जो वो कर रहा। ए, यो मेरा ना देखियो। स्कीम में आ रहे, हो सके 502 के मंडल की तरफ पर्ची लिकड़ आई हो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल बेफिक्र रहे। सगळे आग लगाने वाले बैठे हैं। आग लगाने वाले ने न्याय कर रहे हैं। भाटी जी। हाँ जी। दहेज मांग रही है, पुष्पेंद्र जी रिपोर्ट ना लिख दे कदी, तुझ पे 125 पे चालान हो जा। मैं कह रहा हूँ आराम से मानेगी, वैसे मानेगी हिंदी में? बिल्कुल नहीं मानू, सुन ले मेरी बात। पहले तू मेरे सवाल का जवाब दे। कह दे। हो! ओहो। के बोलगी बोलूंगी, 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 बोलूंगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में रे? ओ, मैं तो रहूंगी बलम अभी न्यारे में। असली बीमारी यू है। हाँ। मैं कह रहा हूँ दादी मान नहीं जाती। मैं पिताजी तू ही मान जा। न्यारी होके मानेगी? बिल्कुल। के बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अभी न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अभी न्यारे में। हो, हो, बोलगी। बोलूंगी। बोलगी। बोलूंगी। अभी तो हाथ उठाया ही बाकी है, अभी तो स्पर्श भी नहीं करा। मगर होश में आ जा कदी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। अरे! चल के। ओ, ओ, ओ। बहुत अच्छे जी गुड्डू जी, क्या बात है। न्यारी होके, के, के, के? तू न्यारी होके, तू न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू ननद जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगर पड़ोसन, ये सारे पड़ोसी ताने मारे, कालजे ने छोलेगी। सारे पड़ोसी ताने मारे, कालजे ने छोलेगी। अगर पड़ोसन ताने मारे, कालजे ने छोलेगी। तू ही एक, हाँ। तू ही एक कमावे कुणबा, ठाली पड़ के सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। हाँ। अपनी कष्ट कमाई ने पानी की छिड़कोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की छिड़कोवे से, ओहो। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की छिड़कोवे से। मेरी मान ले, ए? मेरी मान ले, क्या? मेरी मान ले बात इशारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। अरे! ओहो। हाँ। बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद जी। जय हो। क्या बात है। और पिया जी, हैं? मेरे लिए किराए के पैसे भी आ गए हैं। क्या कही तने, दोबारा कह? मेरे किराए के पैसे भी आ गए हैं। किराए के पैसे आ गए? हाँ, मैं जा रही हूँ। कम से कम मेरी शर्म ना करे। हाँ। तो मेरे पिताजी की तो शर्म कर ले। पिताजी कौन से हैं तेरे? पिताजी, हाथ उठा दो एक बार। ये देख, खड़े हो जाओ, एक बार खड़े हो जाओ। यही, यही, हाँ, यही, बिल्कुल, बिल्कुल, ये बात। भाई, एक बार पिताजी के लिए ताली मार दो, जोरदार ताली एक बार। और माता जी कहाँ हैं? माता जी तो खैर देखनी पड़ेगी, जन है जन ना। देख, ऐसा बेटा है, पता ना माँ भी है भी नहीं है। देख कैसा है। एक बात बताऊं तुझे? हाँ। इसके कहने का मतलब यह है कि इतना असल बेटा है, इसे अपने माँ बाप की पता नहीं, जिंदी है या मर गई। नहीं पता। पता नहीं कहाँ है। पर मैं तुझे बताऊं, दुनिया में 90% नौजवान ऐसे हैं जिन्हें अपने माँ बाप की पता नहीं है, मरे या जिंदे हैं। ये एक संदेश भी है, ये एक संदेश भी है। पिताजी का हुक्का भरा या नहीं भरा, बाप ने खाना खाया नहीं खाया, माँ के लिए चारपाई लगी या नहीं लगी, 90% जवानों को पता नहीं है। ये बात सच हो तो एक बार ताली मार के बता दो भाई, इसमें मेरी क्या गलती है? अगर तेरे क्योंकि 20 साल, 25 साल पढ़ा लो पहलवान जी, कोई असर होने वाला नहीं है। एक रात में आके काले सिर की मास्टरनी ऐसी आवे, सुबह को तो बर्तन भांडे अलग। देख रहे होगे। तेरे जैसी औलाद रही ना, आजकल हमेशा बेटी माँ का साथ देती है। बेटी। ठीक है, औलाद निकम्मी होती है। औलाद निकम्मी होती है। हाँ। तो तू भी तो किसी की औलाद है, इन्हें अपने माँ बाप समझ ले। अरे, मैं तो खूब समझूं। हाँ। खूब समझूं। हाँ। तेरी बाप की सेवा भी करूं, अच्छा। तेरी माँ की खूब सेवा करूं, हाँ। खूब पैर दबाऊं, सब कुछ करूं। हाँ। जब भी बुढ़िया बाज ना आती। बुढ़िया बाज ना आवे। सारा दिन हुक्का पिए बैठे बैठे, मोह तो चिलम में आग भर। अच्छा, चिलम में ऐसा है, यहाँ पर मैं काम करने ना आई। अच्छा जी, काम करने नहीं आई? ना जी ना, इतना ना आई करने। अच्छा, तू मेड़ा लगाएगी खेतन में, काम करने ना आई तू। चल, कह दे अपनी बात। सुनियो रे। अरे। माँ और बाप, हाँ। माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन से। भाई बहन। हाँ। अच्छा, इधर आइए एक बार। तू हाथ मत लगा। ये जो सारे बेटे तेरे भाई है? हाँ, बिल्कुल, ये भाई, सारा। जिसके भाई उठाइए एक बार हाथ, जिसके भाई है। जो मेरे भाई एक बार हाथ उठा दो, पर इसके भाई हो वे मत उठाइयो। जो मेरे देवर है, उठाइए एक बार हाथ, जो मेरे देवर है। उठा दो जी देवर जितने भी। तू भी देवर है मेरा? ओहो। दादा, अच्छा, तुम नीचे को रहने दो। ये सारे तेरे भाई हैं? सारे मेरे भाई है, पूरा, सारे? पूरा खानदान। सारे तेरे भाई है? अरे गर्व से कह सकता हूँ, छाती में हाथ मार के, ये सारे के सारे मेरे भाई है, पूरा खानदान मेरा है। मन्ने एक बात बता। हाँ। तेरे माँ बाप को हाँ। और कोई काम नहीं था क्या? ज्यादा आगे मत बढ़े। न्यू कह माँ बाप का काम नहीं था ये काम, का वैसी हो जा बात अनसुई। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन से, कितना गहरा मेल म्हारा तन्ने नहीं जाण से। हाथों ऊपर, तुझे हाथों ऊपर राखे सारे, करी ना पिछाण से। हाथों ऊपर राखे सारे, हाथों ऊपर राखे। जितने दाम, ओहो हो। जितने दाम लुटावे इन पे इतने प्यारे हो जांगे। लालच के बस में ले एक दिन दुश्मन म्हारे हो जांगे। हाँ। म्हारे बालक, म्हारे बालक स्याणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक स्याणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक स्याणे होते न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी, ए? म्हारे हो जागी, क्या? म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में। जय हो। ओ चुप, चुप। बहुत देर से बोलते बोलते पै, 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 पै जब से हो गया। मानेगा नहीं तू। पिया जी, मेरी बात सुन ले। हाँ, हाँ जी। ये तो न्यारे हो जा। है जी? न्यारे हो जा। अच्छा जी। हाँ, ना पता है मैं बहुत बुरी भी हूँ। अच्छा। हाँ। वो तो दिख रही है, तू पांच सात के पाम में खा गई पहले। हाँ, मतलब सुन ले मेरी बात। क्या कर सकती है? हो काऊ दिन। हैं? हो काऊ दिन। हो। सुन गया? हाँ। हो काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, भला मैं तो है ऐसा मारूंगी। हो काऊ दिन। ऐसा मारूंगी, हैं? भला मैं तेरी टांगे छोड़ूंगी। हो काऊ दिन मेरो हाथ, भला मैं तो है ऐसा। वैसे एक बात है जी, साबित तो होगी कि खानदान कैसा है, कहने की जरूरत तो नहीं है। ऐसी सेवा करे जा, बात बन जाएगी। हाँ जी। दीपांश, घर जाके मम्मी से मत कहिए, अब पापा इतना पीटा है स्टेज पे। ना, कोई बात ना बेटा, तू कह दीजो, ये भी छाती मेरी है जो मैं झेल रहा हूँ। मम्मी से मत कहिए बेटे, पापा पीटा है स्टेज पे, ठीक है ना? सुन ले। आइए। पिया जी। कहते। पता है? हाँ। एक बात है, आपको मेवाती आती थोड़ी बहुत है? मेवाती, मेवाती। नहीं आती, मेवाती नहीं। सिंगल वाटी। नहीं आवे। नहीं आवे तो कोई और सुन मेरी बात है। हाँ। देख, देख, मेरे जेठ जी बैठे हैं। हाँ। पप्पू पहलवान जी। हाँ, पप्पू पहलवान जेठ है मेरे ही। अच्छा। हाँ, तो शर्म नहीं आती? हाँ। जेठ जी, तुम मेरे पैसा खूब ला के देओ हो, तमसे कुछ मंगाऊंगी, ला दोगे मेरी खातर? हाँ, ला देंगे। पक्की बात है? तने आदमी ऐसा चुन लिया। ला दोगे? वो तो लगे ना वैसे ला दोगे। तने आदमी ऐसा चुन लिया, कोई और लाओ या मत लाओ, ये जरूर लाएंगे। हैं? वैसे कुछ भी हो, पहलवान साहब तो ला देंगे मेरी खातिर। ला दोगे? एक बार इधर आओ पहलवान साहब आप। मैं तो जेठ जी इनको मना लूं मैं एक बार। इधर आओ। अरे पहले ही कोई बात नहीं, एक बार आओ तो जाओ। और आराम से। जेठ जी, कोई थोड़े जेठ जी बन जाओ इसे तो। हाँ। जेठ जी, अगर मैं कुछ मंगाऊंगी आपसे, ला दोगे मेरी खातिर? तुझे देख के तो ला ही दूंगा। तो मेरी बात सुन लो। हो जेठा जी ला दे उठनी, हाँ जेठा जी ला दे उठनी। मन्ने धार काढ़नी आवे से, ला दे उठनी। मन्ने धार काढ़नी आवे से, ला दे उठनी। तीन बंदरी है, तीन, दो भैंस, एक गाय। सालिया खूब काढ़ रहा मैं पिला। अरे यो गड़वा पीतल का, और यो गड़वा पीतल का, इसमें धार छनाछन। क्या बात है। इसके लिए एक बात कहूंगी, बुड्ढे के लिए। 100 का नोट लेके वो भी खड़ा करके लाया बिल्कुल। टूटी झोपड़ी में धूम धड़ाका होवे, टूटी झोपड़ी में धूम धड़ाका होवे, बूढ़े ने बुढ़िया तई मारी, टूटी झोपड़ी में धूम धड़ाका होवे। हाँ। हो मेरी मैडम तेरे गर्मी की शिकायत। अच्छा। मेरी मैडम तेरे गर्मी की शिकायत, शिकंजी पी ले नींबू की, मेरी मैडम तेरे गर्मी की शिकायत। अरे ये पहलवान, ठीक है। 10 का नोट धर ले जेब में तू अपने। ये ठीक है, अपनी भाभी को दे दो मुंह दिखाई में। ना, तू ही रख ले, अपने भाई ने दे दे। तन्ने पता ना है, तू 10 की नोट दिखावे है, मेरे 100 में वो टोटल लिपस्टिक भी ना आती। कोई बात ना, हमका पेट में से ले लीजिए। परिवार एक है, तो अपने भाई ने दे दे तू। देख, ये ले। यो आ गए। हाँ, ये हुई बात। जय हो। चुम लेवेगा, चुभेंगे तोरे बाल। ओ चुम लेवेगा, चुभेंगे तोरे बाल। बूढ़े संग बुढ़िया मत ब्याहियो। हो। हाँ। खरी खरी बात कह दूं, न्यारी होने के ऊपर। हो, कुट्टी काटे गौ का तेरी माँ को लोग। ओए! कुट्टी काटे गौ का तेरी माँ को लोग। अम्बे। कहालू चाली बन ठन के, कुट्टी काटे गौ का तेरी माँ को लोग। अरे, अरे न्यारी होते ही, हाँ। न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। मेरे छोटे भाई कवारे, कवारे, कवारे। हाँ। मेरे छोटे भाई कवारे। कवारे, कवारी रहेंगे तेरे भाई बाहर। देख ले, जुगाड़ लग जा तो किसी को। मेरे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। हाँ। आते ही घर में, जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। साझे में ना, ओहो हो। साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। टूम टेकड़ी गड़वाऊं मैं, सर पे दो दो चोटी हो। हाँ। संगमरमर के, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। मैं तो नहाऊंगी। नहाएगी? खान साहब, आओ राजी की हो रहे हो, तेरी गैल थोड़ी नहाऊंगी मैं। वैसे तुझे एक जगह बताऊं? खान साहब के मन में लड्डू से फूट रहे हैं। सुन, एक जगह बताऊं तुझे? हाँ। भगवान कसम, ऐसी जगह मैंने भी नहीं देखी आज तक। तेरे नहाने का इंतजाम कर दूं। न्यू कह रही है, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो, तैने आज तक ऐसा स्विमिंग पूल नहीं देखा होगा। और देख सुन, यहां से खड़ी हो, पूरे 70 कदम चल। हाँ। 71वां कदम तेरे स्विमिंग पूल में पड़ेगा, गंदे नाले। मेकअप करने की जरूरत नहीं पड़ेगी। ओ, मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी बैठ के फुहार में, मैं तो रहूंगी बलम अब न्यार में, मैं तो रहूंगी बलम अब न्यार में। बहुत अच्छे जी। ओ गुरुजी, ओए हो। आखिरी बार समझा रहा हूं तुझे। हाँ। या तो तू समझ गई, और नहीं समझी तो फिर तुझे समझ बॉर्डर के रंडवान के हवाले कर दूंगा, अपना आप समझा लीजिए भैया। ठीक है जी। ब्रह्मपाल कह इन बीरों को और कोई चीज भाती ना, अपना बालम, अपने बालक दूजी चीज सुहाती ना। अच्छा। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में, हाँ? घर कुणबे में रोएगा, घर कुणबे में रहवेगा तो न्यू ही झगड़े जोवेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। हाँ। मैं तो पीहर, मैं तो पीहर। और रुक जा, और रुक जा भागवान। जा री पीहर, हट। अरे सुन तो सही, दिन लिकड़ जाण दे, नहीं जाती जाती दिखेगी, आती का पता ना पड़ेगा फिर। अब जा रही हूँ, खान साहब तैयार बैठे हैं, देखियो। ऐसे ले जाएंगे जैसे देवता लौंग ले जा। अरे ना, मेरे देवर देख कितने अच्छे बैठे। थम, थम, थम। अबे जाण दूं, जाण दूं? समझदार आदमी न्यू कह रहे, "भाई साहब रोक लो, घर बिगड़ जाएगा, फिर हमको भी कुछ ना है।" समझदार ही है। मैं तो पीहर जा री सूं, तू पकड़ कर रोवेगा। ओ मैं तो पीहर जा री सूं, तू पकड़ कर रोवेगा। तू तो सोवेगा, हैं? तू तो सोवेगा। जरा पता है तू कहाँ सोएगा आज के बाद? पता है मुझे। तू सोएगा खान साहब धोरे। हम तो दोनों बाप बेटा पहले भी भूस के कोठे में सोए करे, अब भी कोई दिक्कत ना। तो यही सोएगा अब तू। अब के? तू तो सोवेगा, हाँ? तू तो सोवेगा, हाँ? तू तो सोवेगा एकला उसारे में। मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में। हो, हो, रुक जा, रुक जा, रुक जा, ओ जाने वाली रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का हो, मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में तेरी मैं बुरा सही, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का हो, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का। बहुत बहुत धन्यवाद।